धन्यवाद। करन ताणी कच, तूच सेवालाल, तूच वसंतराव। अरे तूच सेवालाल, तूच वसंतराव, तूच समाजेरो से नेताजी, तूच नायक छी। करन ताणी तू फोरडर तारी गजाल अधिकार। तू फोरडर तारी गजाल अधिकार। भिया, अब कोनी लेवाळो सेवालाल अवतार। अब कोनी लेवाळो सेवालाल अवतार। गजाल हाक तारो माराल अधिकार। गजाल हाक तारो माराल अधिकार। अब कोनी लेवाळो सेवालाल अवतार। अब कोनी लेवाळो सेवालाल अवतार। अब कोनी लेवाळो सेवालाल अवतार। पंचेर पंचायत, राजा भजेर सभा, आपण से लाख न 1.25 लाख, पचारे लाख न पचारे 1.25 लाख, भाई तो आणंद छ, सगा तो कसळ छ। भाई सगा आपण से कसळ छो। कसळ। म घणी लांबी चौड़ी न बातें करता, थोड़का म बातें करू छु, का तो तम छोरी देखेन आया छो, छोरा दकाळेन आया छो। पण ये 30 कार्यक्रमेर आंगाड़ी भी काई बातें वी ती। और आंगाड़ी जे सदगुरु सेवालालेन हरद करन जे काई सेवालाल कळो, वो सेवालालेन हरद करन ये महाराष्ट्र पर राज कीधो जको राजयोगी वसंतराव नायक पूरी जिंदगी कुमारो वेताणी समाज माई एक चेतना, संवेदना पैदा करेवाळो माटी काल परम आपणे माईती चलो गो संत रामराव बापू। वो तो रामावतपुरी माईती आतान बेटे जकोण कबीर महाराज, संजू महाराज, मंटी महाराज, तुझी काई रामावत कटमाळेर सोबती, आता बेटे जकोण मारी याडी भेने, मार बाप भाई सगासण गणगोत, मार भाई बंध सगासण गणगोत, म 20 वर्षेती वात केतो आरो छु। हन तो गोर शिकवाडीन सुरू करन, गोर शिकवाडीन पैदा करेन, म काम जालनोती सुरू कीधो छु। काम 92ती सुरू कीधो छु। 92 ते 95 मा अभ्यास कीधो छु। मारे इतिहास मा बसवार पुस्तक लखरो छु कि काई वात म 25 सालेर माई काई कीधो छु। एकादी छोरी जना छोरीर याडी बणच नी, एक छोरी जना एक याडी बाप याडी बणच नी, और 25 साल पैदा हेताणी 25 साल, 18 साल बर्बाद करणू लागे जना वो याडी बणच। एके दनेम कोई याडी बणे नी। काई मानता भाई, बरोबर छे के? म आजेती 25 वर्षेर मलक मलक फरतो तो। जना तांडे पेड़ेर माई छोड़ दो। शेरेर माई गोरमाटी बोलेम लोक चमकते ते, लाजते ते। शरम आवती ती लोक। आज गोरमाटी बोलेन चमकतेवाळे गोरमाटी माई, मुंबई माई, आज लोको लेंगी घालरेच लेंगी, अन लेंगी 10 मिनिटे सारू 50,000 रुपया इनाम छ। 10 मिनिटे सारू 50,000 इनाम छ। जे वक्तेन म गोरमाटी बोलतो तो, वो वक्तेन से लके बड़े लोक केतो तो, काई हम सदर के लोक तो देखवाळो कोनी काई रे, होटल जायची। तू तो मेकॅनिक छे बड़ा करावो, तू तो वो मेलाळे कपडाम रेची, काई हमें मुझी मेलाळो बनावो छी। पण आता प्रेमिलाबाई बेटी छे, ऊ महानंदाबाई बेटी छे। ये दोई जणी नागपुरेन आई ती, एक मार सोबत सेवागडेन आई ती। ये देशेर माई गोर साडी 25,000 घाल दावनी, तमार कोई कतरी कतरा फोटो काढे, कोई कतरी कतरा केरो तो कतरी कतरा। मनक्या तो तमेन गणे नी, का तो मनक्या गणतरा काई होतो मन मालम छे। तमेन वतरा दक लागे तो कोनी तो मन मालम छे नी। पण ई बानो घालेर बाद हमार प्रेमिलाबाईरो, महानंदाबाईरो फोटो काढरे ते, ईज बात सेवागडेन नी मगो तो सेवा भाया तो जन्म छु। समजन लो वात, घणो फेर पड जावच, वात केरो छु। म वात आतेती निकळ सेवागड चलो, नागपूर चलो, लोक जको नागपुरे माई सेंटर बनावच भारत ताबेम ले सारू। अन म ई नागपुरे माई गोतो। अन वतेती सेवा भाया जत जन्मो तो वत गोतो, पण सेवा भायारोज गडबड करेन लके। देखो, येर आंगाड़ी सेवा भाया लेके जान पैदा हुयो तो, म काई बोलरो छु, किमा जारो तो समजन लो। तम आता लोक कारंजा लोक बेटे छो ते कारंजा माई भारत स्वातंत्र्य हेरी रांगाड़ी आंदोलन करेवाळ लोकूरी भूमि हेती। ये कारंजा माई हीरामन पटल्या ओर सोबतेर माई काम करेवाळ लोकूर बी लोक आता हेते। म कते ती कत जारो तो समजन लो। सेवा भाया आंगाड़ी केते ते की बाप पोथीर माई लखमेले छ, हमारो सेवा भाया गुत्ती बेलारी पैदा ह्यो। काल परम यूट्यूब निकळी, वो यूट्यूबेर माई सेवा भाया सुरगुंडम कपार पैदा ह्यो। देखो काई घोळ चालू। कोरिया गडेरो पोरादेवी हेगो, कना हेगो, केनीच पतो छेनी। केनीच पतो छेनी। कारण मार भाईबंद सगा अशा गंगो तो। आज ये काई बात करना के? देखो, पूरा गाव, गाव के पूरा मत पोथी लखना के गावना गीत बोलच। हमार याडी धर्मणी, हमार याडी धर्मणी सेवाभायान हात लगा दिनी, अन सेवाभाया जीव छोड दिनो कच। काई रे पृथ्वीराज रामावत, हे सकत हारो? जर याडी हात लगाए बाद सेवाभाया चलो जातो तो तम हम लोग कोनी पैदा। समझेरो खेळ छ ई, ये अतरा ऊंचो खेळ छ ई चा। कारण सेवाभाया केगो, जे दकारो छ, ओर लार काई जपमेलो छ, वो ढूंढते रीजो, तो बात होत, नी तो हेनी। कारण मार भाईबंद सगासेण गणगोतो तो, गोर शिकवाडी कसारू निकळी? लोक कच बा गोर शिकवाडी, अरे शिकवाडी शब्द, शिकवाडी कना दच? मारी पर घणे लोक गाळी दच। मन वाटच मार अतरा गाळी कोई गोरमाटी खाते कोनी हो। मारी याडी कोनी तरी तार शेर गाळी देव करे बिचारे। घणे ईमानदार आणि एक सर। पण मन मालम छ, गाळी कना दच, जेरे माईरो ई खुराक खतम वेगो रे। जेर मारो ई खुराक खतम वेगो कबीर महाराज। जरा याडी बोलणी पर आवत, ई बी मन मालम छ। का तो मन नटबोल्ट सोबत रमेवाळा मनक्या छू, जरा नटबोल्ट केरो कना कसू लागच मन मालम छ, बतरा तमेन मालम छ। कारण मार भाईबंदो, म बिगड़ी बागड़ी गाड़ी दुरुस्त करेवाळा मेकानिक छू। म गाड़ी हेट पड़ो छू, गाड़ी ऊपरेती चलावू छू। कारण म गाड़ी हेट पड़ो, गाड़ी बीमारी कच ओळखू छू। जरा म समाजेती बीमारी कच म 25 वर्ष हेट ओळखू छू। कारण मार भाईबंद सगासेण गणगोतो तो, म एक सोगन निकळो छू। म सोगन निकळो छू, म केरी सारू जगू? म मार सारू जगू। तम जब जगते हो, तम तांडरी सारू, चिचापुर सारू या केरी सारू, म केरी सारू जगू? म जगू छू मार सारू। का? मन जे गोरमाटी करन जे मान सन्मान इज्जत मळी, मन जे गोरमाटी करन जे लायकी शिकवाडी मळी, तो वो गोरमाटी कनती मळी, म कई पटला देशमुख सोबत फरमेलो छू। थोड़से बात कहता हूँ, तो मैं भी 1989 शरद पवार सोबत बेटो उठाए मनक्या छू। तम तो चेला चपाटा सोबत बेसो छो रे, म शरद पवार सोबत बेसो छू, ते महाराष्ट्र से मराठा बापे सोबत बेटो उठा छू। मार माई कतरी नशा हो। पण मन जना काई छे, 1989 कळीच मन काई, ये देशेर माई लोक लुयेर भाटा घणे करलच बना, केना कना लुयेरो भाटा करना किए, के तो आयनी, ई मातेरो खेळ छ, ई समझे सारू सेवा भाया पे, सेवा भाया हाथे कोण लागत है। ई अतरा ऊपरा ऊपरी बात छे, मार भाईबंदो, कर मार भाईबंद सगासेण गणगोतो। म एक 10 मिनिट माई मारी बातें खतम करू छू। ज्यादा वेळ थांब्याळो कोनी, तमेन तकलीफ द्याळो कोनी, पण केवळ बी लागत कहा, मला रे आजे ती, ई 30वो कार्यक्रम छ, 2008 माई, 2008 माई पेलो वजवर परिचय मेळावा लीदे। का लीदे? म जना शिकवाडीरो काम करतो करतो फरते ते जना मन काई करे, लके पड़े लोग, लके पड़े लोग बड़े हुशियार आणि चतुर रच। लके पड़े लोग बड़े हुशियार रच आणि चतुर रच आणि महामतलबी रच। महामतलबी, गोरमाटी मा ज्यादा मतलबी जर कोई हो तो लके पड़े लोग, कबीर महाराज। म्हणून आपणे मतलबेर पर दुनिया कळेनी। जना म मालक मला फोन जना काई कच, अरे काशीनाथ, तू घणो फरेच कच बडा। म भाव, बस मार छोरी सारू देख नी। मार छोरी सारू देख नी। का? मार छोरी सारू देख। म शिकवाडी कार्यक्रम बलाव तो मार कन येळ छेनी। म शिकवाडी कार्यक्रम बलाव, येळ छेनी। आणि छोरी सारू छोरा देख, मन कत येळ छ बस। जना म बी पॉलिसी रमो, म का येंदूर गरज छ छोरीन छोरा दकाळे। मन गरज छे तो येंदूर ती बोले। देखो डबल पॉलिसी। वंदून दकाळे छ छोरीन छोरा, वंदून दकाळे छ छोरा, मन केर छ मारी वात। पछ म को बा येरी बी गरज म बिचर मार बी गरज छ। गरज भगाडा एकमेकेर। हमारा वाला विचार करो तो तडजोड। म बी किस दिटो, म बी झोर मार देवाळे गोरमाटी आवला छू। म को बटा ये गेडो ने हेवण शिकार करे हो तो बुलावण लागो। पछ काई करे हो? छोरी छोरार ओळख पछाण। छोरी छोरार ओळख पछाण करे बाद से लके पड़े लोक आय लागे। मोटे मोटे लोक, मोटे मोटे पेटे वाळा लोक, मोटे मोटे गाड़ी वाळा लोक आय लागे। आणि आयर बाद म देखरे छोरी छोरा दकाळे। पण म बी स्वार्थी, म बी मतलबी। म आंगाड़ी 1 घंटा कुटूर बाद म छोरी छोरा दकाळू। अब यो धंधो चालू छे। का? तमेन छ छोरी छोरा दकाळेरो, मन छ मन काई संभळायो। का? ए देशे माई मार अतरा सोगण ले निकळो छो, गोरून मान, सन्मान, हक्क, अधिकार, हिस्सो बराबरी मळाये सारू। आणि लोक निकळे छ झेडपी, पंचायत समिती, ग्रामपंचायती सारू। कतरा मोटो फरक छ। म निकळो छू गोरमाटीन। का? हनु वात कना कळी? मन ई वात कळी मार वदाई करतुरा। काई कच? कुळी आये, कुळी आये, कुळी माही जोत सवाई, धोळो बोडो, हातलो, पातळे, आसवार, तली आवडी, तलावडी, किडी आवडी। अरे मग ई काई खोलावाळेनच केरेच काई? ई रामावतीवाळेन केरेच काई? ई पालथावाळेनच केरेच काई? ई झेगावतीवाळेन केरेच काई? वो लावड्यावाळेन केरेच काई? कोनी, ई शरीरच केरेच। कुळी आये, कुळी जाये। जना मन कळो, मारी ड्युटी छ, मारी जबाबदारी छ। म जर गोरमाटी पैदा हे छू, मन जर ई वात कळी छ, तो मारो काम छ लोकून कळावो। आणि कळायेर बाद, लोकून जगायेर बाद काई तो करन, काई तो आपणी वाते करणो करन वात कीधो। कारण मार भाई बंद सगासेण गणगो तो, वो उंदरी गरज भगाये, म मारी गरज भगाये, वो उंदरी गरज भगाये, म मारी गरज भगातो भगातो 30 कार्यक्रम वेगे, 30 कार्यक्रम छ। तो मार भाईबंदो, ई केरारो कारण असो छ कि बा म तो निकळो छू गोरून मान सन्मान हक्क अधिकार हिस्सो मळाये सारू, पण ई मान सन्मान हक्क अधिकार हिस्सो बराबरी कत मळच? नागपुरेर हाटेर मळेनी, ई काई मुंबईर हाटेर माई मळेनी, ई तांडेर माई मळच। आणि तांडेरे गोरमाटीन, लके पडे गोरमाटीन भुलाणी पडगी छ। आणि पछ कत मळच, कहा मळच, कू मळच, काई करणो लागच, काई करेती काई होच, ये से वाते समळ घालेर बाद म भा गोर शिकवाडी नामेरो दळ बणायो, गोर सेना नामेरो दळ बणायो, गोर सेना नामेरो दळ बणायो जना वो वक्तेन बापू हमारो रामराव बापू उद्घाटन हेतो। वो वक्तेन तमेन से मालम छ काई काई घडी ती, मोंटी महाराजेन मालम छ काई काई वाते घडी, काई प्रति बरोबर छ रे? से वाते काई घडी ती मन मालम छ। पण सेवालालेर वत जको सोगण बी दराय ते लावा लष्करेन, लावा लष्करेन सोगण दराय ते कि बा, हे लावा लष्करो, सेवा भायार रेगो जको काम तमेन करेर छ। कुणसे बी हालतेर माई, कुणसे बी हालतेर माई, मरण आवो तो भेटतार, पण कुळीती बेईमानी करेरो छेनी, ई सोगण पोरी आगड माहिती नेते। मन जे वाते सुचच म करतो छू। लोक मन हेकाडी कच, मन लोक आडमुठ कच, मन लोक बदमाश कच, छ, सासी वात छ बा। अरे म काई मनक्याम काम करू छू काई, म तो नट बोल्टेम काम करू छू नी। जना मन वतरा थोडीच करावा तमार नाही। कारण मार भाईबंद सगासेण गणगो तो, ये से जर वाते मार हो, तो गोरमाटी मार चेतना जागी चाय। जसो हमार महानंदाबाई बोले हुबर की तो घंटा घंटा बोलच। पण म ये वातोन समाधानी छू। लोकून स्टेज पर बेसेन समाधान, मन हेटे बेसेन समाधान। मन काई वाटच, मार महानंदाबाई बोलरी, मार भेन बोलरी। अरे एक लाडो नामेर छोरी, झलकारी नामेर छोरी, अरे ये देशेर माई गोरमाटीम भाषण करवाळो लाल कोनी हतो। गोर शिकवाडी हजारो भेने, हजारो छोरी, हजारो जिजापर, हजारो वक्ता पैदा करनाकी। ई गोर शिकवाडी कमाई छ भाव। ये देशेर माई गोरमाटी लाल बोलवाळो कोई पैदा कोनी हतो। अख्खे भारतेर माई करो छू म। फक्त कारण कोनी। पण आज गोरमाटी बोले लगे, आनंदेर वात छ। आणि ई वाते बोलरे जको मन देखन, हेट बेसन देखन समाधान वाटच, मन वाटच, म कोनी बोलरो, ई महानंदा बोलरी कोनी, ई प्रेमराव बोलरी कोनी, ई सरोज बोलरी कोनी, म बोलरो छू, म, मारो अंश बोलरो छ, मन वाटच, आणि वतरा भूपेती म काम करू छू। कारण मार भाईबंद सगासेण गणगो तो, देखो, तावडो बी रच, पाणी बी रच, वाळ बी रच, आंधी बी रच। जे झाडेन तावडो, पाणी, वाळ, आंधी सोसेर ताकद छ, वो झाडेन फळ लागच, अन वो झाडेन वो छेंडी पडच। जेन तावडो सोसेर ताकद छेनी, वोन वदेरो बी अधिकार छेनी। ध्यान रखाड़ो, येन सारू कतराई आडमळ आय, कतराई तावडो आय, कतराई वाळ आंधी आय। म चमकुनी माणसा म्हणजे तम बी मत चमको। का? कतराई चमकन जग्यो तो एक दाड़ मरण ई पक्को छ। हमारो रामराव बापू हजारो लाखो लोकून आशीर्वाद दिनो। रामराव बापू चलो रे, चलो रामराव बापू, तम बी हम बी जावा छा। मार याडी बी चली, मार बाप बी चलो, हमार सरोज बी याडी बाप चले गए। अरे सरोज बी आता रोतराळी बिचारी बेटी। का? प्रत्येक जावा छ, रेवाळो कोण छ? पचा जर आपण रेवाळ कोई छेई, तो बा ये जन्मेन आये छा, मनक्यारे जन्मेन आये छा, तो बा गोरमाटी छा, तो गोरमाटी नाई काम करानी तो आयेवाळा दन तमार सारू भयानक कठीण छ। तम बाल बच्चा जन्मा कियो, कोई मोटो काम छेनी, कोई मोटो काम छेनी। पण मार भाईबंदो, तम जर मानेर पान अन कतरान थाळी बरो धान केवाळे लोकुर औलाद छा, ई जर तमार माते बेटी हेणो, तो नायकी करणो लागच। अन नायकी काई आज बोलो मळेनी बरा। काई कच? नायकी अजमलो मळेनी, नायकी मळाये सारू मेहनत करू लागच। अन मेहनत करे सारू बतरा दळ पैदा करू लागच। करन गोरमाटी माई गोर शिकवाडी, ओर बादेम गोर सेना, ओर बादेम नायक कारभारण डायसाणीरो मेळो, नायक कारभारी डायसाणीरो मेळो, गोर गावण्यारो मेळो, ओर बादेर माई लढाऊआ, ओर बादे वळाऊआ, सेवादार, असे कईक दळ बणाताणी चतेर मत गोरमाटीरो भेजो, गोरमाटीरो बणाये सारू ई काम चालू छ। करन मार भाईबंध सगासेण, करन तो सवार 2021 घणो मोटो संकट आवरो छ। घणो मोटो संकट आवरो छ। कहा, म थोडा थोडा इशारो करता हूँ, घणा बोले छ, कतरा बोले वाचा। तमार बी ताकत छ। तो आता बी लेवे जो काम छ, पण इशारो तो करणो लागच। देखो, आपण केरेचा गोर, लोक केरेचा लमाणी, मराठा केरोच म मराठा, तो मराठा, बामण केरोच म बामण, तो वो केरेचा बामण, हम केरेचा गोर, पच लोक पच तुम्ही नाही लमाणी। तम लमाणी, तम लमाणी, बंजारा, सारण, गवारिया, बळदिया, एक कोनी, दी कोनी, फक्त 44 नाम दे दिने बना, तमार कोई मनक्यान पूछे कोनी। कोई पूछे कोनी। आओ, वतरा करनाके बरबाद, तमेन केनी SC करनाके, केनी ST करनाके, केनी OBC करनाके, केनी BC करनाके, केनी ओपन करनाके। ऊंची वतरा पर मन लावो कोनी, उतरो भर भरायो कोनी। काई किदे? अब देखो सवार जनगणना माई हेवरोच, ध्यान रखाड़ो। मुसलमान बंजारा, ध्यान रखाड़ो, कबीर महाराज। घणो मोटो संकट छ। अन ई बात जर बिगड़गी, पोवरावाळे पर बी घणो मोटो अटॅक हेवाळो छ। दसमण काई करच मालम छ काई? दसमण अंगाड़ी जको घणमे घणमे जको डाव रमच, बादेम कना ताणी चोट मारच। ध्यान रखाड़ो। घणो घणमे दी डाव चालरो छ, तमारे पर बी डाव हेवाळो छ। रामराव बापूर, बामराव बापूर मट्टी करता बी काई हेगो? वो मुंबई ती आतो, कोई कोनी आयो, कोई कोनी आयो। दी दाड़ बादे मट्टी हेवाळी ती, तमेन कोईच कोनी पूछो। एक दाड़ अंगाड़ी मट्टी करनाके। जे रामावतेन लोक चमकते ते, वो रामावतेरो करनाके रे। वन कच इंग्रजी माई सँडविच, सँडविच। वो रामावतेरो सँडविच करनाके। वो रामावतेन बी पतो लागो कोनी। काई सँडविच हेगो, कु हेगो जको। रामावतेर मट्टी कु करनाके। गोरमाटीर माई जर ठकाण देर नी, आंगा दच लार देनी। गोरमाटी माई कुंवारेन बाळेनी। एक लोक काई काई चालरो छ, मन दर्शक इशारो केले छ। मन येर अंगाड़ी छे गोर वळख नामेरो पुस्तक लखनाको छु। रामराव बापू जरा पेली मा गुड़ी बांधे निकळो तो, वो टेमेर माई पागड़ी मेलो तो पागड़ी। खड़ाऊ कना आवगो केनीच पतो छेनी। पागड़ी मेलो तो खड़ाऊ आवगो। मर्या मा हेती जगदंबा कना घरे घुसगी, पतो छेनी। ध्यान रखाड़ो, करन मार भाईबंध सगासेण बोलवो तो। आयेवाळे दनेर माई रजपूत बंजारा नोंद हेवाळ तमार, रजपूत बंजारा, लमानी बंजारा, गोर बंजारा, काई तो गोर धर्म काढरे छ, अन वोन तो हिंदूरो अविभाज्य अंग केरे छ। अरे धर्म नाळी रच, अंग केरो कुण बळदावच, मुसलमान बंजारा, शीख बंजारा, ख्रिश्चन बंजारा, हिंदू बंजारा, अरे तमार टकडा कतरा पाड़े छ, तमेन मालम छ काई? अरे तम कतराई MLA बणाव, कतराई खासदार बणाव। अरे दिल्लीर माई रे वो शीख लोक आंदोलन कररे छ, वो माई आदे गोरमाटी छ बना। वो शीख आंदोलन कररे छ कोनी काई? वो नंगल सागर माई आदे गोरमाटी छ तमार कुळी। पण वर वळख बदल लागे, वाहेगुरु जी का खालसा, बोलो सो निहाल करे। अन वो कुण छ गोरमाटी? वो एक शीख बंजारा। पर चला बिहार माई, या अल्लाह इल्लल्लाह मोहम्मद या रसूल अल्लाह करे छो तमार गोरमाटी मुसलमान। तो ध्यान रखाड़ो, तमार काई टकडा है, तो तमार काई हालेरी छ। तमेन आता कोई बचे देवाळो छेनी। जर गोरमाटी रे कोनी तो तम हम लोग कुत छा, कसेरी संघटना, कसेरी पार्टी, काई काई करेवाळा छा। आणि सवार चालन नंगारा ई बणगो। अब पोरा नंगारा बोलरो छ, ई नंगारा बणेर बाद आंगेर भाकीत केदारो, ध्यान रखाड़ो। नंगारा बणेर बाद गोरमाटीरो घणो मेला हेवाळ छ, अन गोरमाटी पूरी हिस्ट्री, पूरी डॉक्युमेंटरी खलास करेवाळ छ। अवडा मोठो षडयंत्र छ, आणि वो षडयंत्रेरो खेळ केनीच पतो छेनी, कतेती कुण चालरो छ, कहा चालरो छ। तर ध्यान रखाड़ो, नानकी सी एक बात, हमारी याडी जरा, एक याडी जरा फेट्या काचळी घालती ती, घुघरी टोपली घालती ती, माथे पर टिकला कोनी हेतो, हेतो काई मानंदा बाई? हमारी याडीरे माथे पर टिको कोनी हेतो, टिकली कना आवगी को, साडी कना धरगी को, काळ मंगळसूत्र घाली दी, मुंगा लाडी गमागी, काळ घाली दी, काळ लाडी घाली दी, निषेध केरी करी छो येता? ओ, निषेध केरी करी छो? अरे कळो कोनी, हम केरे छा डॉक्टर हे के, इंजिनियर हे के, प्राध्यापक हे। अरे डॉक्टर हे के केर, वो मार केर। कलेक्टर हे के केर, वो मार केर। एसपी हे के केर, वो मार केर। अरे कलेक्टर, एसपी, जज, कमिश्नर, एमपी हे के, तो मंदूर जोडावट आता। म एक वणा सेवागडेर माई गो तो, मार भाईबंद सगळा सेवागड गो तो। सेवागडेर माई गो तो, सेवागडेर ट्रस्टी कोण छ? टोटल गोरमाटी। आणि वो छ IAS, IPS, आणि वंदुरी जणी कोण छ मालम छ का तमेन? ओरी जणी कोण छ मालम छ? वो तम जेर कुकु पडो छो, ओम स्वाहा। ओरी छ ओरी बेटी, आणि वो जको वत एक जको माटी रिटायर्ड कलेक्टर, सेवाभायार फोटो जको हार घालरो तो, बामण जको, वन जको काई तेलुगु माई भांड पाड़ो, वो काई वो अन्ना, सॉरी अन्ना, सॉरी, स्वामी द्वारा, सॉरी द्वारा करो। मको काई वर, कोनी करावो, मंत्र कोनी नीचे रामानी घातीनो। मको ई कोण छ? ई करावो IAS माटी छ कला, रिटायर्ड IPS छ कला, IAS, IPS। ये retired IAS, IPS ने नॉन मैट्रिक लोग भांडरे छ, और हमार चकदाऊ लोग, हमार चकदाऊ लोग चकदा के पड़े छ, तमेन कुण बचाए रे, बचाव कोई छे। कर मार भाईबंद सगळा से बोलवो तो, म कडी ये सारू बोलू छु। मने झेडपी लढेर छेनी, मने ग्राम पंचायत लढेर छेनी, मने पॅनलेती लेणो देणो छेनी, मने आमदारेती लेणो देणो छे, मने खासदारेती लेणो देणो छे। मने मालम छ, आमदार, खासदार, मंत्री काई करो, मने घणो मालम। मला रे ये रे धंदा, मला रे 92 ती कुछ करू छु मला। काई नवीन मालम छे चा। MLA रो पावर काई, MP रो पावर काई, मिनिस्टर रो पावर काई, अच्छा तरह ती मालम छ। स्टेज नाळे छतरा देख्या, कर मार भाईबंद सगळा से बोलवो तो, आज ये वधूवर परिचय मेळा निमित्तेती, छोरी छोरा दका निमित्तेती आया छे। ये लारो हमारा स्वार्थ असो छ मारी याडी बेनो, बाप भाई सगळा से बोलवो तो, हम लारे काळे माई, ये कारंजा माई, पेलो गोरमाटो वाया लगाड़े। ये कारंजा माई पेलो गोरमाटो वाया लगाड़े। ओर सारू कला, वो गोळेगामेर बामण आमेरे साथे बिचारे। वो गोळेगामेर जीवते बामण पार आमेरे साथे। तो आता काई करो, रिहर्सल करू लागो हमेन। आता वाया भागे सारू रिहर्सल करू लागो। मराठवाडार काई लोक, विदर्भार काई लोक, कोणी खानदेशेर लोक, रिहर्सल करन पेलो वाया बांधे गोरमाटी मा। हम केवा थोडा मोटो संकट छे, गोरमाटी मा वाया बांधेन हमेन 3 साल लागे। अन वो तो शिकवाडी सपना के ते छोरी छोरा करा, छोरी ओवडी लागती ती, छोरा ओवडी पकड़ी ते। करन मतलब वाया बांधे, करन मारी याडी बेनो हमारा विचार असो छे। तम जे वधूवर परिचय नाव आता जे आमेरे छा, छोरी छोरा तो देखो, पण हमारा जे काई विठ्ठल केरो तो, हमारा संजय पालता केरो तो, कि बा तम छोरी छोरा एकमेक समझो लो। म नांदेड़े में छु बा, नांदेड़े में छु देखो, हमार भेजम कती गड़बड़ छे। नांदेड़े माई एक माटी प्रेस चलावच। पूछ बामणेरो पोर, आपण लोक पडा छा नी होते। आणि एक हेडमास्टरनी पोरी छे, हेडमास्टरनी पोरी छे, आणि ओरो धणी जको प्रेसेवर काम करच, छपाईरो काम करच। मग बाबा असं काय? नमने जीवनाचा अर्थच आहे म्हणजे ऍडजस्टमेंट। म्हणलं बा, आमच्या गोरमाटीला तर काहीतरी सांगा ना बाप्पा, आमच्या गोरमाटीला ऍडजस्टमेंट नाही जमत। मास्तर पोरगी पाहिजे तर नवरा कलेक्टर पाहिजे। आणि मास्तर जर नवरा असेल तर त्याला म्हणते बा हुंडावाला पाहिजे, 50 लाख, 60 लाख। असे जांगड पैदा आहे, ये जांगड्यावरती गाळी दे सारू, ये जांगड्यावरती गाळी दे सारू बरोबर परिचय मिळावाचा। एक वेळा एक खानदेश्वर माटी आयो तो, मती बात केताणी थांबू छू बा। एक वेळा काय हो, औरंगाबाद में PSI हेतो, ओर माई हमारा राठोडे रोज हेतो, राठोडे तो ज्यादा चरबी आला, हरीश भैया, हमारा राठोडे ज्यादा चरबी छे। राठोडे का हमार पब्लिक ज्यादा, हमार आदे, हम आदे एकड़ी छा, आदे तम से एकड़ी छो। हो, हम आदे छा तो हमार पिसा जापा, हमार लकड़ी जापा, हमार पब्लिसिटी जापा, हमार में मस्ती भी जापा, हमार में आरोग्य भी जापा। बस हम केली गळा नहीं, म राठोडे प्रतिनिधि करन गाळी देतो छु का, हमार राठोडे में शाजरा मस्ती छा। कारण वो राठोड काय केलं, बस एखादी फुकीर छोरान देखे रे, फुकीर छोरान एखादी करिअर भावकी सगा शेर शिकार, शिकार कोनी बेटा, शिकार कोनी काय हो, छोरी एकी मोड, छोरी एकी मोड, बस पालटा वाला भी छोरा रकाड़े नी, वो लावडा वाला भी रकाड़े, वडता वाला भी रकाड़े, प्राणवती वाला भी रकाड़े, वो बिचारे बारक्या बारक्या देखलं तर पुटू पुटू वाया करले चल ना। बस हमार लोक देखलं तर जरा काय करायचा, एवढा परिणाम असो है वो, येच मन करो माटी। अकोलार माई, जादा लकड़ी शिकार, जादा लकड़ी शिकार, मोठे पोस्टे वाळो माटी, डॉक्टर छोरी बणान घर रकाड मेलो। काई हालत छ रे? म एकला पूछो, नांदेडे वधूवर परिचय मेळा मा आयो तो, वर पूरा लटावड मेले, मको भा तार लटावड मेले तो परिचय करो दे रहा छु, म भेनेरो करावो, मको तार भेनेर माई काई छ, भेनेर वे करावो, फगत 40 छ करावो। फगत 40 छ करावो, अन मको तारो, मार लटा वडगेच करावो, मोती मोटो छु करावो, पण मार भेनेरो जमो कोनी कर, मारो जमो कोनी, ये वडगेच पूरा। तो केर मतलब छ कतरा अंधारो छ, कारण म ये मास्तर आती म गाळी भी दे रहा छु। का? गाळी देणारो मारो स्वार्थ असो छ। म घणो स्वार्थेती गाळी दूचू, की म ऍडजस्टमेंट करो रे। जर बामण मने पण अहमदपुरेन गो तो, अहमदपुरेन गो तो ना एक मास्तर मुलाकात लीधो मा। चपरासी छ, चपरासी छ बामण, अन वो टांडरी छ हेडमास्टरनी, अन दोई एके शाळा माई। अन वो हेडमास्टरनी तो शाळा माई रुबाब करच, अन ई तो घरा आत रुबाब करच। वो काई ऍडजस्टमेंट छ बारी गाडी, अन मग हमार लोक तो चलो हळू। केरो मतलब सभा, ई जर वात समज लिदे, तो मार भाई बंध सगासेण गणगोतो, तो ये तरह ती विचार करियो, ऍडजस्टमेंट करियो। प्रत्येक जणा मन असो चाय, वसो चाय मत करो रे। आणि एखादी जर छोरी कुंडी पटाली तो कशी बी चाल जावच। हा? छोरी वेचरा तो कसो बी चाल जावच। प्लीज मार विनंती छ, तमेन सेन मारो जाच की जीवनेर माई ऍडजस्टमेंट करो, जीवनेर माई ऍडजस्टमेंट जे छ, सो पर्याय छेई। आणि छोरी छोरा देखेर बाद कम से कम हुंडा माई, हुंडा बंद कीदे तो तमार याडी बापेर स्वागत। गोर शिकवाडी माई एक हमारो नियोजन बणावी छा, जेर याडी बाप हुंडा ल कोनी, जेर याडी बाप हुंडा ल कोनी, वो याडी बापेर हम सत्कार कराचा की बा गोर कुळीरो मान सन्मान बढ़ायो करा, कारण मार याडी भेनो बाप भाई सगासेण गणगोतो, नी तो एखादी काय हो, हमार वात सांगणार एक प्रल्हाद इंजिनियर नामेरो माटी काय हो, इंजिनियर प्रल्हाद, वो टांडरी तो खोलारो रे, खोलारो रे, मग खोलारो, मग खोला, खोला को तो कर चुड़वो, अन बाई जरा पटा नाको, भेरो, भेरो के ताई मनी पटा नाको, तो पटा नाकेर बाद काय लागो, अब कलावो तू केरो चीज कलावो, तार बाई भी हम केरी छ, जान कलावो बना हुंडार वाया कर। पछ वो एक वो नांदेड़े कने एक भाटे गामे कने एक तांडो छ, वचे छोरी देख लीदे। हुंडा लानी केतो वो काई केला? वो तांडे वाळो काई केला? हुंडा लानी केतो। छोरान काई तो आये भेवो बापू, बना हुंडारो कत करेर को। एक इंजीनियर बन गया, बना हुंडा छोरी लेरो छ, मतलब काई तो आये भेवो। कतरा माते घोळ छ रे, कतरा माते घोळ छ। ओ, तो हम जे खानदेशर माटी के हम जगो, एक PSI माटी चुको छोरी वळारी परी, वो मारा वरती हम गाळी दे वरती चुड़गी, उस माटी केरो छ बेटो छोरा वाळो, म कलावो, म हुंडा लूनी, ई PI केरो छ काई तो ही ना, अरे काई नु कलावो, मनारू महाराज कतरी काई नु कलावो, वो जांगर पड़ेर छे कलावो, म भाव, मर भाड़खाऊ पड़ेर छे कलावो, हुंडा लेर छे कलावो। वो बाजे मारे के वायर मा आता नंबर के तो काई वर, बिया कलावो, तार प्रगति कलावो, म 10 लाख दे तैयार होतो रे कलावो, पण मार छोरी कलावो, डॉक्टरेट चली गई, रुपया पर लीधो रे कलावो। केरो मतलब असो छ, जर तम जर बना हुंडार वाया कीदे, ऍडजस्टमेंट कीदे, तो घणी काई वाते हे सकच। तम बना हुंडार वाया पर जोर दियो, वो तरह ती विचार करियो, ध्यान दियो, समझ घालियो, अन कुणी चर्चा सारू ती काम करियो, ये से तरह ती विचार कर ध्यान दियो। अतरी आशा करू छु, अन म मारी वाते थामू छु। जय गोर, जय मर्यामा, जय सेवालाल। सेवालाल महाराज।